नमस्कार, डुग्गरनामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर दे खीरी डोगरा शासक महाराजा हरि सिंह हुंदी पुण्यतिथि उप्पर अज्ज उ'नेंगी चेता कीता गेआ। जम्मू च महाराजा हरि सिंह होरें गी अज्ज राजपूत सभा ते सभा दी युवा इकाई दे अलावा केइयें सियासी दलें दे नेताएं ते आम लोकें श्रद्धांजलि दित्ती। इस दौरान जम्मू कश्मीर दे भारत च विलय गितै उंदे पासेआ कीती गेदी जद्दोजहद गी बी चेता कीता गेआ। अमर रहे। महाराजा हरि सिंह जी अमर रहे। महाराजा हरि सिंह जी अमर रहे। महाराजा हरि हरि सिंह जी अमर रहे। महाराज सारे जम्मू कश्मीर दे वासी गी अज्ज जेह्ड़ा महाराजा दी 62वीं पुण्यतिथि ऐ, मैं सारे लोकें कन्नै कल अपील कीती ही कि सारे लोक जेह्ड़े बी जम्मू दे डोगरे न जां जम्मू कश्मीर दे वासी न, लेह लद्दाख बी जेह्दे बिच आंदा ऐ, अगर अस लोक अज्ज अपने आप गी हिंदुस्तानी कहलाने आं जां तिरंगा चुक्कने आं, ओह् आन बान जेह्ड़ी शान साढ़ी तिरंगा ऐ, ओह् असें पकड़ाने आह्ले साढ़े लास्ट महाराजा हरि सिंह होर हे। ते असें मौके बेमौके साढ़ा फर्ज बनदा ऐ उ'नेंगी याद करना। ते युवा राजपूत सभा दा गठन गै महाराजा हरि सिंह होरें याद करने दे होए दा। ते अस मौके बेमौके जिन्ना बी मौका लग्गेगा, असें महाराजा हरि सिंह होरें याद करना ऐ, क्योंकि उ'नें 14 साल दा बनवास अगर श्री राम ने कट्टेआ ते महाराजा हरि सिंह होरें बी कट्टेआ। साढ़े जम्मू दे डोगरें गी हिंदुस्तानी बनवाने वास्तै उ'नें अपनी फलदा फूलदा परिवार, अपनी इक, अज्ज लोक इक मकान नहीं छड्डदे हैन, उ'नें पूरा जम्मू कश्मीर छड्डियै असें लोकें गी हिंदुस्तानी बनाइयै ते दोबारा इस्सै तवी पर, इस्सै चनाब दरेआ पर उंदियां अस्थियां विसर्जित होइयां। ओह् किन्ने महान भगवान रूपी साढ़े महाराजा हे। गुलिस्तान न्यूज़ ते जेके न्यूज़ चैनल दी इक होर खबर दा असर दिक्खने गी थ्होआ ऐ। दसदे चलचै जे पिछले दिनें उधमपुर जिले दी तसील रामनगर दी पंचैत रांग दे उद्धर ग्रां च बिजली दी पड़ी दियें तारें गी लेइयै गुलिस्तान न्यूज़ ते जेके न्यूज़ चैनल उप्पर अज्जै थमां करीब 4 दिन पैह्ले इक खबर चलाई गेई ही। माड़ी हालत तारें दे त्रुट्टने करी उंदी चपेट च औने थमां त्रैऊं कुत्तें दी बी मौत होई गेई ही। उत्थै गै खबर चलने दे मगरा प्रशासन ने हरकत च औंदे होई बिजली दी इ'नें तारें गी बदलने दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। मकामी लोकें उंदी अवाज प्रशासन तगर पुजाने गितै चैनल दा आभार जताया। में सारें कोला पैह्लें थुआढ़ा मीडिया वालें दा बी बड़ा शुक्रिया करना कि साढ़ी गल्ल सुनने आस्तै परसों बी आए दे हे, अज्ज फ्ही जेह्के साढ़ी पूरा कम्मा साढ़ा जोर होएआ ते अज्ज फ्ही साढ़ी इत्थै आए। बड़ा बड़ा शुक्रिया करना थुआढ़ा सारें कोला पैह्लें। मेरा नांऽ, साढ़ा ग्रांऽ उद्धर पंचायत रांग, वार्ड नंबर 6 च जेह्का एह् हादसा होएआ हा। हादसा पैह्लें जेह्के इक बरखा बी होंदी ही, तार जेह्की इक बरखा जां तफान चलदी ते तार त्रुट्टी जंदी ही। लाइनमैन बेचारे दिन रात दौड़दे रौंह्दे। ओह् तार उं'दा बी केह् कसूर ऐ, तार जेह्की पतली तार ही, ओह् नेईं ही खड़ोंदी ऐ ही। ते हून जेह्का एह्दा डिपार्टमैंट दा में बड़ा शुक्रिया अदा करना चाह्न्नां जे इक जल्दी कोला जल्दी इ'नें जेह्की तार जेह्की स्हेई लाई ओड़ी। किन्ने गै घर न जि'नेंगी परेशानी आंदी? एह् सत्त घर हे सर, एह् सत्त घर हे जेह्के उ'नें बड़ी कोला बड़ी परेशानी। इक तफान बी, निक्की जेही तफान चलदा ते बिजली बंद होई जंदी। ते एह्दे आस्तै में डिपार्टमैंट दा बड़ा गै, बड़ा ज्यादा कोला ज्यादा शुक्रिया करना चाह्न्नां। बड़ा फायदा होना जनाब। ग्रांऽ दा नांऽ ऐ उदक, मेरा नांऽ ऐ मोहम्मद बशीर। पैह्लें बड़ी परेशानी थी, कुत्ते त्रै मरी गे, हून शुक्रिया तो जनाब थुआढ़ा जे ठीक होई गेआ। और किन्ने गै घर हे जि'नें एह् परेशानी आंदी? घर एह् पंज छे घर न जि'नेंगी परेशानी औंदी थी। पैह्लें तूफान बगैरा चलदा ते तारां तारां गिर जांदियां थियां ते बड़ा नुकसान होंदा था। हून तारां स्हेई होई गेइयां, बड़ा फायदा जी, पंजे छे घरें गी फायदा, होर लोकें गी बी फायदा ऐ। पैह्लें बड़ी परेशानी औंदी ही, तारां टुट्टी जंदियां हियां, बड़ा बड्डा हादसा होआ, कुत्ते मरी गे। इत्थै शुक्र करो आदमी निं कोई मरी गेआ बेचारे, क्योंकि चले इत्थै सारे ग्रांऽ च सारे कम्म बाह्र होंदे, कोई घाऽ बड्ढने जा दा, कोई पत्तर आह्नने जा दा। एह् मतलब भगवान दा शुक्र ऐ कुत्ते मरी गे, खैर बड़ा नुकसान होआ, कुत्ते उ'नें पाले दे हे, इन्ने अच्छे कुत्ते हे ओह्, रखवाली होंदी ही घरै दी, हैं। ते ओह् डिपार्टमैंट दा शुक्रिया, नमियां तारां आइयां। मगर साढ़ी इक डिमांड होर ऐ, अस कोई 10 साल दी मांग करा ने, जेह्ड़ा साढ़ा एह् ट्रांसफार्मर ऐ 25 केवी दा, असें चाहिदा 63 दा। होर असें बड़ी बड़ी एप्लीकेशनां दित्तियां, मगर साढ़ी कोई सुनवाई निं होई। इत्थै बड़ा बैकवर्ड एरिया, पिछड़ा दा ग्रांऽ। अगर ओह् 63 दा ट्रांसफार्मर लग्गी जावे, किन्ने घरें गी फायदा होंदा? ओह् सारें गी फायदा, इ'नें बी फायदा, इ'नें कोई मतलब 50 घरें गी फायदा ऐ। हां, जां कुछ लोक बाह्र नेईं र'वा दे, मगर घर उं'दे इत्थें गै न। इ'यां कोई बनी जंदे 80 घर बनदे। हां जी, ते इ'यै बड़ी मेह्रबानी। इ'यै तारां नमियां होइयां, अस थोह्ड़ी मेद होई कि अस हून साढ़ा ट्रांसफार्मर बी औग। सेना दी 5मीं राश्ट्री राइफल ने अज्ज जिला पुंछ दी मंडी तसील दे गुलाम अहमद मैमोरियल उप जिला अस्पताल च मुफ्त मैडिकल कैंप लाइयै लोकें गी राहत पजाई। इस कैंप च मंडी दे बक्ख-बक्ख इलाके दे लोकें दे आइयै सेह्तु दी जांच करने दे कन्नै-कन्नै उ'नेंगी जरूरता दे स्हाबै कन्नै दवाइयां बी मुहैया करोआइयां गेइयां। इस कैंप दे आयोजन गितै मकामी लोकें सेना दा धन्नवाद कीता ऐ। इंडियन आर्मी ने हमें यहाँ पे चांस दिया है कि हम यहाँ पे मेडिकल कैंप कंडक्ट कर पाए। यहाँ पे वैरायटी ऑफ पेशेंट्स हमें देखने मिल रहे हैं, जैसे सेकेंडरी इनफर्टिलिटी है, प्राइमरी इनफर्टिलिटी है, बहुत सारे लोगों को यूरिन की तकलीफ़ है, यूटीआई है, ल्यूकोरिया के प्रॉब्लम्स है, जो करके हम ये सारी चीज़ें यहाँ पे कवर कर पा रहे हैं। और इंडियन आर्मी की मैं शुक्रगुजार इसलिए हूँ कि हमने उनकी सेवा करने का उन्होंने मौका दिया है, उसकी वजह से हम आज यहाँ पहुँच पाए हैं और यहाँ पे पेशेंट को हम ठीक करने की कोशिश करें। यहाँ पे सारा इलाज करने की हम कोशिश करेंगे, अगर नहीं हो पा रहा है तो हम लोग पेशेंट को जम्मू के आर्मी हॉस्पिटल में रेफर करें। एनआईए दी विशेष अदालत ने किश्तवाड़ जिले दे उ'नें त्रेइयें आतंकियें दे खिलाफ गैर जमानती वारंट जारी कीते न, जेह्ड़े पाकिस्तान थमां ऑपरेट करा करदे न। एह् सब्भै वारंट किश्तवाड़ दे शातरू पुलिस स्टेशन च दर्ज इक एफआईआर दे आधार पर जारी कीते गे न। एह् सब्भै चिनाब वैली दे हेठ औने आह्ले जिलें दे कन्नै-कन्नै जम्मू कश्मीर दे होर दूए इलाकें च आतंकी गतिविधियें गी अंजाम देआ करदे न। सांबा पुलस ने दीपू पंजाबी ते आशू जट्ट सनै हेरोइन दे त्रै तस्करें गी पकड़ेआ ऐ। इ'नें त्रौनें दे कब्जे थमां पुलस ने हेरोइन, नकदी ते किश सिरिंजां बी बरामद कीतियां न। इ'नें त्रौनें गी सांबा दी विजयपुर पुलस ने गुड़ा मोड़ इलाके च लाए गेदे नाके पर फगड़ी लैता। आशू जट्ट ते दीपू पंजाबी दमैं विजयपुर दे गै रौह्ने आह्ले न ते इ'नें दौनें पर हिमाचल प्रदेश च बी इक मामला दर्ज कीता गेआ ऐ। होर ते होर आशू जट्ट पर बिश्नाह पुलिस स्टेशन च बी आर्म्स एक्ट दे तैह्त मामला दर्ज कीता गेआ ऐ। मौसम दी बेरुखी करने कारण इतिहासिक मुगल रोड पर गड्डियें दी आओजाई च बार-बार विघ्न पवा करदा ऐ। मुगल रोड थमां बर्फ ढाने दा कम्म अजें कि जोरै-शोरै कन्नै चला करदा ऐ, लेकिन 27 अप्रैल गी परतियै मौसम खराब होने दी भविक्खवाणी दे कारण एह् कम्म परतियै रुकी सकदा ऐ। मुगल रोड पर यातायात कदूं ब्हाल होग, एह् हून 27 अप्रैल दे मगरा गै तैऽ कीता जाग। रिटायरमेंट दा लाह् नेईं थ्होने पर आंगनवाड़ी वर्करें जम्मू च अज्ज परतियै प्रदर्शन कीता। इ'नें महिलाएं जम्मू च अज्ज प्रदर्शन करदे होई आरोप लाए जे प्रशासन कोर्ट दे आदेश गी बी नेईं मन्ना करदा ऐ। होर केह् किश गलाया, आओ दिखचै। यूटी गवर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। यूटी गवर्नमेंट मुर्दाबाद। बहुत लंबे समय से हमारी डिमांड है कि आंगनबाड़ी वर्कर को बेनिफिट दिया जाए। आंगनबाड़ी वर्कर वेलफेयर एसोसिएशन तरफ से मांग करती है कि हमारा 2010 के बाद इन्होंने 1 रुपया नहीं बढ़ाया, हमारा जल्द से जल्द पैसा बढ़ाया जाए। हम मांग कर रहे थे पैसा बढ़ाने की, लेकिन इन्होंने यू टर्न ले लिया कि जो 60 साल की बहनें हैं उनको घर भेज रहे हैं बिना कोई बेनिफिट दिए। तो हम मांग करते हैं कि हमारी बहनों को सम्मान राशि देकर घर भेजा जाए। जब इन्होंने हमारी बात नहीं सुनी तो हम कोर्ट में चले गए। तो अब कोर्ट को भी नहीं मान रहे, कोर्ट के जाने के बावजूद भी ये आर्डर पे आर्डर निकाल रहे हैं कि आंगनवाड़ी वर्कर बहनों के आर्डर निकाल रहे हैं कि जो वार्ड बाई वार्ड का जो मसला है, वो भी कोर्ट में है, तो वो भी आर्डर निकाल रहे हैं कि जो एक वार्ड से दूसरी वार्ड में है, उसको भी निकाला जाएगा। मैं पूछना चाहती हूँ, जब पहले विलेज लेवल की पोस्टें थी, अब पोस्टें जो हैं वो वार्ड की अगर हैं तो वो न्यू को लगाया जाए, ना कि पुरानी को छेड़ा जाए। जम्मू दे गौरमेंट कालेज ऑफ एजुकेशन च अज्ज छात्राएं दीवारें पर चित्रकारी करियै हर कुसै गी र्हान करी दित्ता। कालेज दी छात्राएं सांस्कृतिक धरोहरें गी मते गै खूबसूरत ढंगै कन्नै दीवारें पर दस्सेआ ऐ। इस इवेंट दा आयोजन कालेज दे एनएसएस यूनिट पासेआ कीता गेआ हा, जिस च छात्राएं बक्ख-बक्ख रंगें दे माध्यम कन्नै दीवारें गी सजाइयै सांस्कृतिक विरासतें गी हर कुसै गी रूबरू करवाया। हमने एक वॉल क्रिएट की है, जिसका नाम हमने दिया है सांस्कृतिक धरोहर। और इस वॉल पे ये स्टूडेंट्स हमारे जितनी संस्कृति से जो जुड़ी हुई, जो हमारे रूट्स हैं, उससे जुड़ी हुई चीज़ें हैं, उनको ड्रॉ कर रहे हैं। जैसे आप देख सकते हैं, यहाँ पीपल का पेड़ है, पीपल का पेड़ है, तुलसी है, और ये सारी चीज़ें जो है वो हमारी हिस्ट्री को दर्शाती हैं। और जो हमारे जो यंगस्टर्स, जो बच्चे हैं, वो पीछे छोड़ गए हैं इन चीज़ों को, और हम उनको वापस लाने की कोशिश कर रहे हैं, because हम अपने रूट्स से जुड़ने की कोशिश कर रहे हैं। तो जैसे कि आप देख पा रहे हैं, हमारी वॉल जो है पीछे डेकोरेट हो रही हैं और इनकी थीम है वर्ल्ड हेरिटेज डे, यानी कि सांस्कृतिक धरोहर। तो हमारा देश जो है वो संस्कृति में हमें पता है कि it is very rich। तो उसी को लेके हमने कुछ थीम्स बनाई हैं, जैसे कि वहाँ उस वॉल पे रुट्ट राह्ड़े बन रहा है, यहाँ पे हमने चरखा बनाया है और बिन्ने, जो प्रथा बहुत पुरानी चली आ रही है बिन्ने बनाने की, वो हम यहाँ डिपिक्ट कर रहे हैं। Then हमारा नेशनल ट्री जो है, वहाँ पे हमने वो थर्ड वॉल पे वो डिपिक्ट किया है। तुलसी पूजा हमारे देश में काफ़ी होती है, तो उसका भी हमने वहाँ बनाया है। अमर सिंह हमारे देश के एक वर्ल्ड हेरिटेज साइट भी है, तो वो भी हमने वहाँ पे डिपिक्ट की है। तो ऑल इन ऑल, ये जो इस साल मिलेट का ईयर भी था 2023, तो उसको भी हम डिपिक्ट करने वाले हैं, जो कि हमारी लास्ट वॉल होगी। Thank you so much. हाल च गै होई बरखा दे कारण बिश्नाह दे ग्रां पृथ्वीपुर दे करसानें कनका दी फसल गी मता नुकसान पुज्जा ऐ। अज्ज इ'नें करसानें फसल गी होए नुकसान दा मुआवजा देने दी मंग गी लेइयै प्रदर्शन कीता। इ'नें लोकें दा आरोप हा जे मैह्कमा राई-बाई दी टीम दे अलावा दूआ कोई बी मैह्कमा दा अफसर उंदी खराब फसल दी समीक्षा करने गितै इत्थै नेईं पुज्जेआ। इ'नें करसानें दे मताबक प्रशासन दे इस रवैये थमां ओह् परेशान होइयै अज्ज प्रदर्शन करने गी मजबूर होई गे। उ'नें उपराज्यपाल थमां तौले उंदी फसल दे नुकसान दा जायजा लैने ते मुआवजा देने दी मंग कीती ऐ। साढ़ी एह् फसल ऐ जेह्ड़ी इक म्हीना पैह्ले दी जेह्ड़ी ऐ, 20-25 दिन जां इक म्हीना समझो पैह्ले दी खराब होई दी ऐ। जिसलै पैह्ली बारी फांडा चलेआ ते बारश आई ऐ, अदूं दी एह् फसल साढ़ी खराब होई दी ऐ। इक बारी अस पैह्ले बी तुं'दे माध्यम कन्नै, तुं'दे गुलशन चैनल दे कन्नै ते जेके चैनल दे माध्यम कन्नै अस पैह्ले बी इक बारी प्रदर्शन करी चुके आं। अज्ज तकर बिना एग्रीकल्चर दे होर कोई निं आया। एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे आए ही इत्थै ते उ'नें दिक्खी साढ़ी फसल खराब होई दी। उ'नें एह् गल्ल बोली कि साढ़े हत्थ च कुछ निं ऐ, एह् सरकार ऐ जेह्ड़ी ओह् करी सकदी ऐ, जां उप्पर डीसी साह्ब मनोज सिन्हा जी जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर दे मतलब गवर्नर न, उप गवर्नर न जेह्ड़े, ओह् करी सकदे न। ते इस करियै असें जेह्ड़े अस दिक्खेआ मौका। खादी एंड विलेज इंडस्ट्री बोर्ड दी चेयरपर्सन हिना शफी भट्ट होरें रोजगार स्कीमें गी चलाने च दित्ते जा करदे सैह्योग गितै बैंकें दी सिफत कीती ऐ। उ'नें गलाया जे जम्मू कश्मीर च खादी एंड विलेज इंडस्ट्री बोर्ड पिछले 4 सालें थमां देश भर च नंबर 1 उप्पर ऐ ते एह्दा पूरा श्रेय जेह्ड़ा बैंकें गी जंदा ऐ। हिना शफी भट्ट होरें जम्मू च अज्ज बक्ख-बक्ख बैंकें दे प्रतिनिधियें दे कन्नै मीटिंग करियै उंदे पासेआ दित्ते जा करदे इस सैह्योग दी समीक्षा करदे होई गलाया जे रोजगार स्कीमें गी पारदर्शिता ते जिम्मेदारी कन्नै लागू करने च इ'नें बैंकें पासेआ हर मुमकन योगदान दित्ता जा करदा ऐ। इस मीटिंग च बैंकें लाभार्थियें गी पेश आवा करदियें समस्याएं दा संज्ञान बी लैता गेआ, जि'नें इ'नें बैंकें दे सैह्योग थमां दूर कीता जाग। मेंबर्स मीटिंग रिव्यू बहुत आवश्यक है खादी विलेज इंडस्ट्री बोर्ड की कारकर्दगी देखने के लिए, क्योंकि बैंक का बहुत अहम रोल है हमारी एम्प्लॉयमेंट जनरेशन स्कीम को लेके। लगातार 4 साल से खादी विलेज इंडस्ट्री बोर्ड नंबर 1 पूरे मुल्क में आ रहा है। इसका श्रेय हमारे बैंकर्स को भी जाता है, because जिस अकाउंटेबिलिटी, ट्रांसपेरेंट और विदाउट नेपोटिज्म तरीके से ये हम स्कीम चला रहे हैं जम्मू कश्मीर में, बैंकर्स का बहुत अहम रोल है। तालमेल हमारा और बैंकर्स का बहुत ज़रूरी होता है ताकि बेनिफिशरी को फ़ायदा मिले। जो अड़चनें, जो बार बार कंप्लेंट आती है कि बेनिफिशरी को बहुत दिक्कत आती है बैंकर्स के थ्रू, उन मसलों को रिज़ॉल्व करना, इन्हीं मीटिंग्स में हम रिज़ॉल्व करते हैं, डिसीजंस लेते हैं, ताकि हमारा यूथ, हमारा जो जम्मू कश्मीर के बेनिफिशरीज़ हैं, उनको और फ़ायदा पहुँचे और सरल तरीके से इनकी मदद की जाए। रिलीज्ड केस है मेरे पास, 442 केसेस जो हैं रिलीज हुए थे लास्ट ईयर। इस साल 148। कारण? और सैंक्शन काफ़ी हुए हैं, ये सैंक्शन कम नहीं है ना। Pending at bank pending 10. Returned by bank 538. महाराजा हरि सिंह इक नेहा नांऽ जिंदे बगैर रियासत जम्मू कश्मीर दा इतिहास अधूरा ऐ। सुतैंतर ते माडर्न विचारें दे मालक महाराजा हरि सिंह हुंदे योगदान गी बेशक मौजूदा दौर दी सरकार ते अवाम बिसरी चुकी दी ऐ। वा इतिहास गवाह ऐ जे महाराजा हरि सिंह होरें अपने शासन काल दे दौरान समाज सुधार गितै केई क्रांतिकारी कम्म कीते। अज्ज महाराजा हरि सिंह हुंदी पुण्यतिथि ऐ। साढ़े चैनल पासेआ जम्मू कश्मीर च विकास दा नमां दौर शुरू करने आह्ले महाराजा हरि सिंह होरें गी श्रद्धांजलि। पेश ऐ इक रिपोर्ट। इतिहास गवाह ऐ, जिस बेल्लै भारत वर्ष दियें सभनें रियासतें दे राजा महाराजा अपनी जनता दा फिकर नेईं करियै ऐशो आराम दा जीन जिया करदे हे, उस बेल्लै महाराजा हरि सिंह अवाम दी किस्मत बदलने च लग्गे दे हे। इक राजा नेईं, सगुआं इक समाज सुधारक दे रूपै च राज करने आह्ले महाराजा हरि सिंह हुंदा जन्म 23 सितंबर 1895 गी राजा अमर सिंह हुंदे घर जम्मू च होआ। महाराजा हरि सिंह हुंदी माता दा सरबंध पतियाल वंश कन्नै हा। महाराजा हरि सिंह जिसलै करीब 6 ब'रें दे होए तां उं'दे पिता राजा अमर सिंह हुंदा काल होई गेआ। पिता हुंदा साया सिरा थमां उट्ठी जाने दे मगरा उं'दी पढ़ाई लिखाई दा जिम्मा ब्रिटिश सरकार ने अपने हत्थें च लेई लैता ते मेजर एच के बरार गी इं'दा संरक्षक बनाया गेआ। शिक्षा च कुसै बी चाल्ली दी कोई कमी नेईं र'वै, एह्दे गितै महाराजा प्रताप सिंह होरें उ'नेंगी अग्गें पढ़ाने गितै मेयो कालेज ऑफ अजमेर भेजी दित्ता गेआ। मेयो कालेज शा पढ़ाई पूरी करने दे मगरा महाराजा हरि सिंह होरें गी मिलिट्री पढ़ाई गितै इंपीरियल कैडेट कोर देहरादून भेजी दित्ता गेआ। इत्थै सेना दी ट्रेनिंग पूरी करने दे मगरा महाराजा हरि सिंह होरें 20 ब'रें दी उम्री च रियासत जम्मू कश्मीर दी फौज दा सिपह सलार बनाई दित्ता गेआ। सन 1925 च महाराजा प्रताप सिंह हुंदा काल होई गेआ। उं'दी कोई औलाद नेईं ही ते इस करी रियासत जम्मू कश्मीर दी कमान महाराजा हरि सिंह हुंदे हत्थ आई गेई। 23 सितंबर 1925, यानी अपने जन्म ध्याड़े पर हरि सिंह रियासता दे महाराजा बने। इस दिन राज तिलक भवन च इक भव्य समारोह दा आयोजन कीता गेआ ते महाराजा हरि सिंह हुंदे मत्थे पर टिक्का लाया गेआ। रियासता दा महाराजा बनने दे मगरा हरि सिंह होरें हाथी उप्पर बेहियै पूरे जम्मू शैह्र दा चक्कर लाया ते लोकें कन्नै मलाटी कीती। महाराजा हरि सिंह शुरू थमां गै समाज च फैली दी बुराइयें दे खलाफ हे ते महाराजा बनदे गै उ'नें इ'नें बुराइयें गी मटाना शुरू करी दित्ता। महाराजा हरि सिंह होरें पैह्ला क्रांतिकारी कम्म करदे होई सदियें परानी समाज दी छ्होन आह्ली बुराई गी खत्म करदे होई 1926 च महारानी होरें गी कन्नै लेइयै हरिजन कंजकें कन्नै मंदरै च पूजा पाठ कीता ते दलितें दा मंदरै च औना जाना शुरू करवाया। महाराजा हरि सिंह होरें करसानें गी जमीन दा महफूज गुजारा घोशत कीता। 1927 च महाराजा हरि सिंह होरें स्कालरशिप सिलेक्शन बोर्ड दा गठन कीता। उ'नें उस बेल्ले दी रियासत दी सारें शा बड्डा राजनीति मुद्दा बना स्टेट सब्जैक्ट एक्ट गी लागू कीता। महाराजा होरें 1927 च गै रिक्रूटमेंट बोर्ड गी बी बनाया। इ'यै नेईं, इस्सै साल महाराजा हरि सिंह होरें न्याय व्यवस्था गी ठीक करदे होई रियासता च हाई कोर्ट दी बी स्थापना कीती। 1928 च महाराजा हरि सिंह होरें बाल विवाह उप्पर बैन लाई दित्ता। साल 1931 च उ'नें गोल मेज कांफ्रेंस च भारत दी सुतैंतरता दी वकालत कीती। करसानें दी भलाई गितै महाराजा हरि सिंह होरें साल 1933 च एग्रीकल्चर एक्ट पास कीता। समाज सुधार करदे होई उ'नें 1933 च सती प्रथा गी खत्म कीता ते इक क्रांतिकारी फैसला करदे होई विधवाएं गी दूए ब्याह दी परमिशन दित्ती। इ'यै नेईं, महाराजा हरि सिंह इक बक्खी इतिहासक फैसला करदे होई कन्या हत्या उप्पर बी रोक लाई दित्ती। उ'नें 1933 च राजपूत बिरादरी च ऊंच नीच ते भेदभाव गी बी खत्म कीता। इस्सै साल महाराजा हरि सिंह होरें भविक्ख गी दिखदे होई राजपूत बिरादरी गी खेतीबाड़ी बक्खी लेई जाने गितै आपूं हल चलाइयै इक सनेहा दित्ता। बदलदे समें गी दिखदे होई महाराजा होरें रियासत जम्मू कश्मीर च लोकतांत्रिक प्रक्रिया दी शुरुआत करदे होई 1934 च पैह्ली विधान सभा बनाई, जिसगी प्रजा सभा दा नांऽ दित्ता गेआ। 1934 च इ'नें वेश्यावृत्ति गी मकाई दित्ता। रियासता दे पढ़े लिखे नौजवानें गी रोजगार मुहैया करोआने दे मकसद थमां महाराजा हरि सिंह होरें स्टेट पब्लिक सर्विस कमीशन गी बनाया। इस्सै साल महाराजा हरि सिंह होरें रियासत दे पैह्ले बिजली घर दे निर्माण कम्मा दी बी शुरुआत कीती। रियासता गी तरक्की दी नमीं थाह्रै उप्पर लेई जाने दे मकसद थमां महाराजा हरि सिंह होरें 1940 च कश्मीर ते जम्मू दे मीरा साहब च गंदा बिरोजा ते कन्नै-कन्नै बिल्लो फैक्टरी खोह्ल्ली। 1945 च उ'नें आर एस पुरा च खंडू दी मिल गी लाया। रियासता दी जनता गी सेह्त स्हूलतां मुहैया करोआने गितै महाराजा हरि सिंह होरें 1940 च जम्मू ते कश्मीर च द'ऊं बड्डे अस्पतालें दा निर्माण कीता। 1945 च उ'नें प्रजा सभा दे चुनाऽ करोआए, जिस च चुने दे 40 मैंबरें चा द'ऊं मैंबरें गी मंत्री बनाया गेआ। रियासत च इलैक्ट्रानिक मीडिया दी शुरुआत करदे होई महाराजा हरि सिंह 31 दिसंबर 1947 च रेडियो कश्मीर जम्मू दी शुरुआत कीती ते एह्दा पैह्ला प्रसारण महाराजा हरि सिंह ते महारानी तारा पासेआ कीता गेआ। एह्दे अलावा महाराजा हरि सिंह होरें रियासत च पढ़ाई लिखाई दे स्तर गी बधाने गितै केइयें स्कूलें दा निर्माण करोआया। एह्दे कन्नै-कन्नै जनता दी स्हूलत गितै केई नमें मैह्कमें गी बी बनाया। समाज सुधारक ते रियासता दे लोकें गी इक नमीं लोऽ दस्सने आह्ले महाराजा हरि सिंह हुंदे कन्नै इतिहासकारें न्यांऽ नेईं कीता। इतिहास गवाह ऐ जे 1 इंच जमीन गितै इक माह्नू दूए माह्नू दा कतल करी दिंदा ऐ, लेकिन जनता दी भलाई गितै महाराजा हरि सिंह होरें ज्हारां किलोमीटर च बस्सी दी रियासता दा खिनें पलें च त्याग करदे होई 1 अप्रैल 1949 च रियासता गी म्हेशा गितै छुड़ियै मुंबई टुरी गे, जित्थै 26 अप्रैल 1961 गी महाराजा हरि सिंह होरें खीरी साह् लैता। न्यूज़ डैस्क थमां अश्विनी चंदेल दी रिपोर्ट।